ना करेला। और ये केंद्र सरकार के रोड है, राज्य सरकार के जौन भी रोड बा बनल बा, ऐसा बात नहीं बनल, सब रोड बनल बा। और अजय कुमार लल्लू वो थर्ड पर्सन के उ जगह दिले बानी कि जैसे पहले गांव में गिनल चुनल लोग के उ रहल कि विधायक लोग गिनल चुनल लोग के पूरा गांव को वोट पड़ जाये। लेकिन अजय कुमार लल्लू जब से विधायकी क्षेत्र में आयल बड़ा, जब से राजनीति में आयल बड़न, तब से ये काम कैले बड़ा कि हमने ऐसा तीसरा थर्ड पर्सन के मंच पर लावे के काम लेकिन के कितना जायती भइल, चूंकि हमहू एनसीसी फाइनल कइले बानी, हमहू तैयारी कइले बानी, चूंकि एबार तो हमनी के वकालत करतन जा। लेकिन ई चीज माने बतावल गइल बा, मान लीजिए रौरा के बतावल गइल कि 4 बजे भोर से दौड़ शुरू हुई, लइका 3 बजे भोर में लाइन लगोले बा, 2 बजे लगोले बा, लेकिन वो रात में लाइट बुता के 11 ही बजे दौड़ करा लिहल बा। अब पता ना केकरा करावल बा, वो के लोग हो, अब बाकी लोग के डंडा से मार के भगा। चुनाव बात के विधायक बने जा रहा बा उदय नारायण गुप्ता। अच्छा, भाजपा सरकार से में काम भइल बा कि नहीं? काम कौन नहीं के भइल, हमनी के सब कोनो भर्ती हेबे ना कइल, हमनी के तैयारी करे लइका हो जान, ठीक न 3 साल भर्ती ना लेज खत्म हो गइल। नमस्कार, हम बानी दिलीप दीवाना, युवा कवि रहुआ देख रहल बानी भोजपुरिया माटी के लाल। आज हम पहुंचल बानी उत्तर प्रदेश के जनपद कुशीनगर जिला के 331 तमकुहीराज विधानसभा क्षेत्र में, और 331 तमकुहीराज विधानसभा क्षेत्र के रकबा राजा गाँव में। और कल 3 मार्च के वोटिंग बा, तो तमाम सम्मानित जनता बानी लोग तमाम बातचीत करब कि यहाँ लोग के मन में का चल रहा बा, के बनी 331 तमकुही के विधायक, केकर बनी उत्तर प्रदेश में सरकार, तमाम बातचीत करब हम। सबसे पहले हमारे चैनल में स्वागत बा। बहुत बहुत धन्यवाद आपके। पहल का सवाल रही कि कल 3 मार्च की वोटिंग बा, जैसे 331 तमकुही विधानसभा से के विधायक बने जा रहा बा? अजय कुमार लल्लू विधायक बने जाता नहीं। प्रदेश में सरकार बनी, अखिलेश गवर्नमेंट बनी। कितना सीट लोग आ रहा बा अखिलेश यादव के? अखिलेश यादव का सीट 300 के पार आई। भाजपा सरकार से कितना नाराजगी बा? भाजपा सरकार से बहुत नाराजगी बा। भाजपा सरकार रोजगार के मुद्दा पर कोनो काम नहीं करे, पहली चीज। दूसर चीज की भाजपा सरकार केवल वह काम करेला जैसे समाज टूट जाओ जी, और अखिलेश जी वो काम करने जैसे समाज जुटे और लोग के रोजगार मिले। मैं कहला कि जैसे हमारी सरकार बनी तो एक कलम से 10 लाख युवा के रोजगार मिली, कितना गारंटी बाटे? 100% गारंटी बा, एकदम मिली। वहाँ के सरकार में मिलल बा। वहाँ के सरकार में अखिलेश जी के गवर्नमेंट में लगभग 90,000 पुलिस के डायरेक्ट भर्ती भइल। 3 बार में 90,000 पुलिस के भर्ती भइल। भाजपा सरकार में एको भर्ती नहीं भइल, एक फुल गारंटी बात। यहाँ तक कि सीटेट और टेट जिला के उसे छुपल नहीं है। फौज के भर्ती 4 बजे भोर में शुरू होला जीडी के दौड़, और वहाँ के सरकार में 11 बजे रात खान दौड़ हो जाता। और जब लड़का जब जाता रहे सराय बरेली में तो डंटा से मार के भगा दिया जाता 4 बजे भोर में। वहाँ के तो जानता है ना, सब भर्ती वाला लड़कन से पूछ सकिले कि आर्मी के जो भर्ती भैल रायबरेली में, उसमें कुशीनगर के जिला के लड़कन के संग कितना जायती भैल, चूंकि हमहू एनसीसी फाइनल कइले बानी, हमहू तैयारी कइले बानी, चूंकि एबार तो हमनी के वकालत करतन जा। लेकिन ई चीज माने बतावल गइल बा, मान लीजिए रौरा के बतावल गइल कि 4 बजे भोर से दौड़ शुरू हुई, लइका 3 बजे भोर में लाइन लगोले बा, 2 बजे लगोले बा, लेकिन वो रात में लाइट बुता के 11 ही बजे दौड़ करा लिहल बा। अब पता ना केकरा करावल बा, वो के लोग हो, आ बाकी लोग के डंटा से मार के भगा दिहल बा। ये झूठ कहता नहीं वहाँ के। आ सेना के जो भर्ती के बात बा तो केंद्र सरकार के व्यवस्था हो, आ केंद्र में भी वहाँ के सरकार बा। ऐसे हमनी के भाजपा को उंगली उठावल जा सकेला, ये राज्य के विषय बिंदु ना हो। बिल्कुल भैया, रोमन में क्या चल रहा है? मेरी 331 तमकुही के विधायक बने जा रहा है अजय कुमार लल्लू। और ये भाजपा सरकार में काम भइल बा? भाई रोडवा देख लो भैया जी, कहाँ से कहाँ तक भाई रोडवा? ये बॉर्डर रकबा राजा से तो तमकुहीराज तक। 10 साल में लल्लू जी की काम ना करावला? उहे के तरह ने 10 साल विधायक, 10 साल में विधायक जी बहुत काम करोल। विधायक जी अजय कुमार लल्लू इस 10 साल के मैंने अपने कार्यकाल में बहुत काम कराए हैं। जैसे देखिए बंधा से लेकर और इस रकबा राजा फिलहाल रकबा राजा में जो भी जब भी ट्रांसफार्मा की कमी हुई है, और हमारे गांव में कैंसर पीड़ितों को कम से कम 10 लोगों को मदद किए हैं। और निरहों का जो मौजा है, चाहे रकबा राजा हो, बहुत ज्यादा वहाँ पर ट्रांसफार्मा लगवाने का काम किया है। कितना वो 11,000 वाला लाइट बा, पता ना कितना केवी बा, जरूरत बा तो लागल बा। भाई रोडवा जन बाटे बॉर्डर से ज्यादा जी, ये केंद्र सरकार के रोड हो, ये राज्य सरकार के रोड ना हो। जहाँ राज्य डायबिटीज बंधन के वहाँ पे आवेदन जी, अगर सबसे पहले सदन में गर्जे के केहू काम करेला तो तमकुही के लाल अजय कुमार लल्लू गर्जे के काम करेले, दोसर केहू ना करेला। और ये केंद्र सरकार के रोड है, राज्य सरकार के जौन भी रोड बा बनल बा, ऐसा बात नहीं बनल, सब रोड बनल बा। और अजय कुमार लल्लू वो थर्ड पर्सन के उ जगह दिले बानी कि जैसे पहले गांव में गिनल चुनल लोग के उ रहल कि विधायक लोग गिनल चुनल लोग के आई, और उनकरे से बात करके चल जाए, पूरा गांव को वोट पड़ जाये। लेकिन अजय कुमार लल्लू जब से विधायकी क्षेत्र में आयल बड़ा, जब से राजनीति में आयल बड़न, तब से ये काम कैले बड़ा कि हमने ऐसा तीसरा थर्ड पर्सन के
मंच पर लावे के काम कैले बड़न और गरीब के नेता होने में कहीं से झूठ नहीं है। ये चीज के तो पूरा के द्वारा लगभग कितना लाख के लगभग रकबा में काम मिल रकबा राजा में काम देखिए कम से कम यहाँ पर 10 लाख का काम हुआ है। हमारे जानकारी में कम से कम 25 लाख का लोगों का अनुदान दिया गया है, हम लोग खुद दिलवाए हैं। आप किसी भी बेटी बहन का शादी होता है तो उसमें जो अजय कुमार लल्लू के घर चला जाता है उसको 10,000 रुपया देने का काम करते हैं विधायक जी। बड़ी रहो शिव यादव ए बेरी 331 तमकुहीराज विधानसभा क्षेत्र से काल 3 मार्च के वोटिंग बा के विधायक बने जा रहा बा। हमनी के सपा के सरकार बनावे गुप्ता जी के वोट दिया ही सपा के सरकार बनावे के बा। अच्छा भाजपा सरकार से में काम भइल बा कि नहीं कब काम कौन नहीं खेल हमनी के सपा कोनो भर्ती अबे ना कइल हमनी के तैयारी करे लइका हो जान ठीक नु 3 साल भर्ती ना लेज खत्म हो गइल बात हो गया रोजगार मिल रही हमनी के रहती जान हमनी के भर्ती तैयारी करत करत बैठल बने घर है भर्ती एक बार नहीं आइल सपा सरकार बनावे ना बदलाव एकदम बदलाव होई अखिलेश सरकार अखिलेश यादव सरकार जब बनी अखिलेश के सरकार रहे तो बड़ा सुनी की गुंडागर्दी कैमरे सही बात बगा ना ये सब झूठ बात हो है इमे गुंडागर्दी होता है नाम पढ़ी काल 3 मार्च के वोटिंग बटे रउआ नजर में के बढ़िया प्रत्याशी लागत है विधायक खातिर अभी ई बात हम नहीं जाना वोटवा कहाँ दिया वोट हमने खाली बस साइकिल बलवार देगो बात खत्म कर देगो अंगद कुशवाहा ए बेरी उत्तर प्रदेश में विधानसभा के चुनाव बात है के विधायक बने जा रहा बा उदय नारायण गुप्ता रोमन में का चल भैया उदय नारायण गुप्ता कितना लाख वोटर लोग पा जाए करीबन 80-85 हजार से ऊपर। हाँ लालू जी काम के लिए बनी रखा पूरा विधानसभा बिल्कुल ना पूरा विधानसभा में लगभग कितना वोट बिल्कुल 331 तमकुहीराज विधानसभा क्षेत्र के रकबा जगह में और कल 3 मार्च के वोट बा तमाम सामान्य जनता से बातचीत भइल कि यहाँ लोग मन में का चल रहा बा। कैमरामैन विनय यादव के साथ दिलीप दीवाना युवा कवि धन्यवाद।